कांग्रेस सरकार ह अपन 12 प्रभारी मंत्री मन के प्रभार वाला जिला म करिस फेरबदल। डिप्टी सीएम टीएस सिंहदेव ला बेमेतरा, कबीरधाम के देहे गइस जिम्मेदारी। ताम्रध्वज साहू महासमुंद अउ बिलासपुर के होही प्रभारी मंत्री। रविंद्र चौबे ला रायपुर अउ रायगढ़ के मिलिस जिम्मेदारी। बिलासपुर म शिक्षा विभाग म पोस्टिंग घोटाला उजागर होए के बाद ज्वाइंट डायरेक्टर अउ सहायक ग्रेड 2 ला करे गइस सस्पेंड। लेकिन जांच रिपोर्ट आए के बाद भी शिक्षक मन के गलत पोस्टिंग ऊपर नइ करे गइस कोई कार्रवाई। विधानसभा चुनाव से पहिली कई अलग-अलग विभाग म होइस बड़का सर्जरी। छह आईपीएस अफसर, 533 सब इंस्पेक्टर अउ 66 इंस्पेक्टर मन के होइस तबादला। रतनलाल डांगी होही रायपुर आईजी। आनंद छाबड़ा ल मिलिस बिलासपुर रेंज के जिम्मेदारी। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह प्रदेश के उम्रदराज हो चुके आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ल बड़का राहत देत हुए सुपरवाइजर भर्ती म आयु सीमा के बाध्यता ल करिस खत्म। 45 ले जादा उम्र वाला उम्मीदवार कर सकही आवेदन। हाईकोर्ट ह याचिकाकर्ता मन के पक्ष म दिहिस फैसला। जांजगीर चांपा अकलतरा रेलवे स्टेशन तीर गुरुवार के मालगाड़ी के 12 बोगी डीरेल होए के बाद मुंबई हावड़ा मार्ग पूरा तरह होइस बाधित। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर चांपा रेलखंड के अकलतरा स्टेशन यार्ड ले जवइया कई गाड़ी ल करे गइस निरस्त। जशपुर समेत आठ अलग-अलग जिला ले 54 करोड़ ले जादा के धोखाधड़ी करइया विनायक होम्स प्राइवेट लिमिटेड कंपनी के फरार डायरेक्टर फूलचंद बिसे ल जशपुर पुलिस मध्य प्रदेश के उज्जैन ले करिस गिरफ्तार। अन्य आरोपी मन के तलाश म जुटे हे पुलिस। बिलासपुर के चकरभाठा कैंप म कृष्णा सोसाइटी के तीन मंजिला कपड़ा दुकान म लगिस भीषण आगी, लाखों के कपड़ा जल के होइस राख। शॉर्ट सर्किट ले आगी लगे के हे आशंका, 2 किलोमीटर दूरिहा तक दिखिस आगी के लपट, फायर ब्रिगेड आगी म पाइस काबू। ओडिशा के डीजल बेचत हुए मिनी टैंकर ल रायगढ़ खाद्य विभाग करिस जब्त। ओडिशा झारसुगड़ा के गोविंदपुर स्थित एक पेट्रोल पंप ले डीजल ला के मिनी बाउजर टैंकर म छत्तीसगढ़ सीमा के अंदर करे जावत रहिस डीजल विक्रय। बिलासपुर तखतपुर थाना क्षेत्र के धूमा गांव म एक पति ह कुल्हाड़ी ले हमला कर अपन पत्नी ल उतारिस मौत के घाट। शराब पिए बर पइसा नइ देहे ले नाराज पति ह घटना ल दिहिस अंजाम। पुलिस ह आरोपी दिलहरण मानिकपुरी ल कर लिए हे गिरफ्तार।